करणीयमत्तकुशलेन यन्तं सन्तं पदम् अभिसमेच्छ सक्को उजूच सुजूच सुवचो च सामुदु अनतिमानि सन्तुस्सको च सुबरो च अप्पकिच्चू च सलहुकवुत्ति सन्तीन्द्रियो च निपको च अप्पगाभोकुलेषु अननुगिद्धो न च कुद्धं समाचरे किञ्चि येन विन्यो परे उपवदेयुं सुखिनो वाक्येमिनो हन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता ये केचिपाणभूतत्ते तसावा तावरा वा अनवशेषा दीघा वा ये महन्ता वा मज्जिमा रस्सका अनुकतूला दिट्टा वा एव अदिट्टा ये च दूरे वसन्ति अविदूरे भूता वा सम्भवेसि वा सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता न परो परं निकुब्बेत ज्ञातिमन्येत कात्तचिनं कञ्चि व्यारोचनापटिगसंज्ञा नान्यमन्यस्य दुःखमिच्छय्या माता यथा नियं पुत्ता आयुषा एकपुत्ता मनुरक्ये एवंपि सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मेत्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणम् उद्धम् अधो च तिर्यं च असंवादम् अवेरम् असपत्तं तिट्टं चरं निसिन्नो वा शयानो वा यावतः सा विगतमेद्धो एतं सतिम् अधिष्ठेय ब्रह्ममेतं विहारम् इदमाहो दिट्टिं च अनुपगम्यशीलवा दर्शनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं न हि जातु गब्बसह्युं पुनरेतीति दुःखपत्ता च निदुःखा भयपत्ता च निर्भया शोकपत्ता च निःशोका हन्तु सब्बेऽपि बाणिनो ये तेन सच्चवाज्येन सोत्थिते होतु सर्वदा।